चल रही है ठीक है ना तीन तीन चार चार मिनट की क्लिप बना दो ना ठीक है ना सही करके जरा इधर भी थोड़ी आम दी भी ले ले कभी بسم اللہ الرحمن الرحیم تو اب نعت خوانی کا سلسلہ بھی ساتھ ساتھ شروع ہوتا ہے تو سب سے پہلے حاضری کے لیے